तो सबके हमर जोहार। आइज हमिन विश्वनाथ शाही कविता के देखब। एकर से पहले हमिन माय सरस्वती कर कविता के देख चुकले रहे। आइज हमिन विश्वनाथ शाही के बारे में देखब, जेकर लेखक जो है प्रफुल्ल कुमार राय लगे। प्रफुल्ल कुमार राय के नागपुरी भाषा कर भीष्म पिता भी कहल जाय है। तो चलो हम स्टार्ट करब विश्वनाथ शाही कर जो कविता है उके विस्तार रूप से। विश्वनाथ शाही के अगर सबसे पहले संक्षेप में करब, विश्वनाथ शाही जो हैं ये 1857 कर एगो क्रांतिकारी रहे, जे कि झारखंड में 1857 में क्रांतिकारी का नेतृत्व करे कर एकर बहुत बड़ा योगदान रहे। तो इकरे बखान जो हैं प्रफुल्ल कुमार राय अपन कविता के माध्यम से हियाँ कर हैं। तो हियाँ हमें देखत ही कि किस प्रकार से ये कर लें और प्रफुल्ल कुमार राय अपन किस प्रकार से प्रस्तुत हियाँ कविता के करत हैं। हियाँ सबसे पहले कहत हैं, कड़की उठले तलवारी शहीद चलने धारी धारी, देख के फिरंगी चाइल उठल तरवार धाइल, गोटा गतर अनल संचारी आँख सबेक अंगारी। हियाँ अगर देखा जाए कि हमें देखब कि आखिर का कहे चाहते हैं प्रफुल्ल कुमार राय, तो हियाँ कहत हैं कड़की उठले तलवारी। ये एक प्रकार के का लागे कहावत लागे, जब कोई आदमी गुस्सा हियाँ हेवत है तो कड़क उठले तलवारी शहीद चलने धारी धारी। कड़ी उठलक तलवारी जिस प्रकार से बादल गरजेला और पानी आवे से पहले गरजेला, तो वही प्रकार जब शहीद मन इकर में एगो गुस्सा करत हैं तो किस प्रकार से कड़कई न उ अपन गुस्सा के हम व्यक्त करत हैं। देख के फिरंगी चाइल उठलक तरवार ढाइल। आखिर भाई काली सब कड़ई उठलें, काले इतना गुस्सा होवत हैं। तो 1857 में जे अंग्रेज सब रहे, फिरंगी एक प्रकार के शब्द लगे, फिरंगी फिरंग एक प्रकार से बीमारी लगे जे यूरोप में अगर देखा जाए स्त्री पुरुष के हे वाला बीमारी लगे, तो सब की नौठा नाम कह सकेला फिरंगी। तो सही बात के हियाँ जे है प्रफुल्ल कुमार राय हियाँ इकर इस वर्ड के यूज कर है। देख के फिरंगी चाइल उठल तरवार ढाइल। तो अगर इकर देखा जाए यहाँ शहीद सब का होवत है, जे भी वीर सपूत रहे झारखंड के, अंग्रेज कर जो है वो सब कर चाइल के देख के अंततः बहुत हताश है गए, हताश के साथ साथ बहुत गुस्सा भी यहाँ करत हैं और युद्ध के लिए ये सब क्या है गए लड़ाई करे ले तैयार है गए। फिर यहाँ कहत है गोटा गतर अनल संचारी आँख सब एक अंगारी। और इतना ही सब में गुस्सा आ गया कि गोटा गतर पूरा गतर जो है अनल संचारी, अनल कर मतलब होला आइक, पूरा शरीर में आइक कर संचार हियाँ हेवत है। आँख सब एक अंगारी, और आँख में भी अगर देखा जाए आँख अंगारी का मतलब यहाँ का कहत है कि सब में का है गुस्सा इतना आ गया कि ये सब कर गुस्सा से आँख लाल है गया, आइग नियर है गया, से बात यहाँ कहत है। अब आओ दूसरा में देखा। 1857 जमा होलै एके ठन रणभेरी फुकलै हुंकारी पनिश टंकारे प्रलयकारी। तो ये 1800 जैसे कि हम कह रहे कि 1857 कर बात है, तो 1857 में जमा हेलै एके ठन जितना भी झारखंड कर वीर सपूत मन रहे सब का हेलै एक साथ जमा हेलै और जमा है के रणभेरी फुकलै। रणभेरी का हेलै एक प्रकार से बाजा के कहे ना, जे युद्ध हेवे से पहले इसके बजाल जाएला, इकर से का होएला पता चल जाएला कि अब युद्ध हेवे वाला है। एक हमिन रामायण महाभारत अगर हमिन कभी देखब तो इस सब में ये देवल है। तो यह कहते हैं रणभेरी फुकलाई हुंकारी, और रणभेरी मतलब जितना भी सब कोई जमा है गलाए झारखंड कर वीर सपूत मन, और रणभेरी फुकलाई युद्ध करे ले सब अंग्रेज से लोहा लेवे ले तैयार है गलाए। पनिश टंकारे प्रलयनकारी, और पनिज का मतलब है ई रौरे देखत ही कि ये जो धनुष जो है ये डोरी जो है ये पनिज का है ना, तो युद्ध हेवे से पहले ये पनिज के भी का करें कि युद्ध हम युद्ध के लिए तैयारी से ले का कर एक बार खिंचल जाएला, से ले झारखंड का जितना वीर सब सपूत रहे पनिज टंकारी प्रलयकारी। और जब पनीज के खींचलाएं तो ऐसा लागलक कि आप अगर युद्ध के लिए मतलब यहाँ तैयार है तो ऐसा लागलक कि आप अगर देखा जाए प्रलय आवे वाला है, क्योंकि दोनों तरफ से अगर देखा जाए युद्ध करे ले तैयार हैं, ऐसा हियाँ बात कहत है। अब हमें आगे हियाँ देखा। ठाकुर विश्वनाथ साई संगे गणपत राय पाछे भाई नादिर भिखारी अंग्रेज हिया हाहाकारी। तो हियाँ फिर से का कहत हैं, इकर सबसे मेन हीरो कौन रहे, विश्वनाथ शाही रहे, और इकर साथ साथ में गणपत राय रहें। पाछे अगर देखा जाए, बोले यहाँ कहलें कि पाछे भाई नादिर भिखारी। और जब सब कोई एक साथ हलें, विश्वनाथ शाही, गणपत राय, पाछे नादिर नादिर भिखारी, सब जब एक साथ हलें तो अंग्रेज हिया हाहाकारी। हिया कर मतलब है हृदय। जब एक साथ ही सब लड़े ले एकदम आवत हैं, लड़े लगल, तो अंग्रेज कर जो है हिया जो है हाहाकारी। हाहाकारी के मतलब है हाहाकार मच गेलक। ये सब मतलब सबकर अगर हक्का पक्का दम, मतलब हक्का बक्का जो है कर दिलें कि ए बाप, अब सब का करबै कहानी से ले, मतलब हाहाकारी, हृदय जो है वो सब कर हाहाकारी मच गया, हृदय में हलचल मच गलक कि अब का करबै, का नहीं करबै, इस तरह से हलक। और जब ऐसा हेवत है, पूरा प्रलय जैसन, अब लड़े जैसन हेवत है, सब धरती डोली गेल, महाप्रलय भेल। और जब ये सब लड़े ले जब एक साथ आतुर हेवत रहे तो ऐसा बुझालक कि अब धरती डोली गेल। धरती डोली गेल मतलब धरती अब लागत है कि अब लड़े ले सब पूरा मारे और मरे ले तैयार हैं। महाप्रलय भेल, कांपे अंग्रेज सरकारी, बंकिंघम हिली गेल, हिलनाई दीवारी। हियाँ एकर का भावार्थ ई निकलत है कि धरती डोली गेल, महाप्रलय भेल। और जब सब एक साथ वो सब लड़े लागल अंग्रेज के खिलाफ तो धरती जो है, मतलब जे झारखंड के जे भूमि रहे, इकर जो है धरती डोले के नियर लगल। पूरा अगर लड़ाई जैसन पूरा माहौल ही आ गए, प्रलय भेल। और प्रलय एकदम बुझात है कि अब जो है प्रलय है तक, अब लड़ाई झगड़ा जिस प्रकार से हियाँ हियाँ कहत है, कांपे अंग्रेज सरकारी। हियाँ कहते कांपे अंग्रेज सरकारी, अंग्रेज जो है कांपे लागले डरे, बंकिम हिलाई हिलनाई दीवारी। और इतना अंग्रेज कांपलाई कि इकर सूचना जो है बंकिंघम हिलाई दीवारी। इकर सूचना जो है अगर देखा, बंकिंघम जो है एक लंदन का जगह लगे जहाँ, तो उकर अगर इकर जो है जे अंग्रेज जे हैं, इकर सूचना जो है झारखंड कर जे वीर सपूत सब लड़त है, इकर सूचना जो है बंकिंघम तक चल गलक। और हुआं चलने के बाद सब सबके जब सूचना मिललक तो हियाँ भी सबके का है, अगर देखा जाए ये सब के दीवार भी हिले लगल। मतलब ये सब इहो सब क्या गए, हुआं घबराई गए कि हुआं झारखंड में इस तरह से अगर देखा जाए विश्वनाथ शाही और उकर जो साथी मन है, उस तरह से हियाँ करत है। और युद्ध बहुत ही सुंदर तरीका से चलत रहे। आप ऐसा बुझाला कि अंग्रेज के आप नहीं छोड़बै, लेकिन इकरे बीच एगो यहाँ पर मोड़ आई गलक। हियाँ एगो देखत ही, अपने आदमी जन बन गेलै विभीषण, अपने के अपन से जारी, दगा दिलाई बड़ भारी। हियाँ कहत हैं, अपने आदमी जन बन गेलै विभीषण। हियाँ कहलक कि भाई, अपने आदमी का है विभीषण। विभीषण का है देशद्रोह के कहे ना। विभीषण का अर्थ का है देशद्रोह। जिस प्रकार रामायण में अगर देखा जाए, रावण रावण के मारे ले विभीषण कर बहुत कर अपने भाई कर हाथ रहे, वही आदमी यहाँ कहत है कि अपने आदमी का भाई गए, यहाँ विभीषण है गए। अपने अपने के अपने से जारी, अपने आदमी जब अपन से अगर देखा जाए, अपने आदमी से अगर जरे ना, अगर द्वेष करे ना, तो दगा दिलाई बड़ भारी। मतलब यहाँ कहले जब लोहा के ही लोहा काटेला। अगर हमें अगर देखा जाए झारखंड कर आदमी एक साथ लड़ते हैं तो कोई दिक्कत नहीं रहे, लेकिन इस सब को पकड़े ले अंग्रेज सब का कर ले, अपने ही अपने के जारी। अंग्रेज मन का कर लाए, कर में हम विस्तार रूप से पढ़ब, लेकिन यहाँ कहत है कि एक आपने ही आपने विश्वनाथ शाही के पकड़ाए में जो है बहुत बड़ा जो हाथ रहे, विश्वनाथ दुबे और महेश नारायण शाही रहे, जे इके उकर अपने ही रहे, जे विश्वनाथ शाही के पकड़ाए में ई जो है विश्वनाथ दुबे और महेश नारायण शाही कर इकर में बड़ी योगदान रहलक। वह सब के पकड़वाए दिलाई और ई सब कर फांसी जो है भी हियाँ देवल गेलक। जे कि अगर देखा जाए विश्वनाथ शाही कर जे फांसी हेलक रहे वो आउ यहाँ हम पीछे से बखान करत। तो इकर में यह कहलाई, अपने आदमी जन बन गेल विभीषण, अपने आदमी ही के का करलाई, पकड़वाए दिलाई। अपने के अपने से जारी मतलब अपने ही अगर अपन ही अपन अगर अपन घर में ही अगर देखा जाए इस तरह से, अगर एक एगो कहावत भी है, घर के बेदी ढंका ढहाए। जिस प्रकार से विभीषण अगर अपने ही घर में आग लगाए दिलाए, वही प्रकार जो है विश्वनाथ शाही के आप पकड़वाए ले अपने ही आदमी मन के बहुत बड़ा दगा दिलाए। से ले कहते हैं दगा दिलाए बड़ भारी। और बहुत बड़ा इकर में दगा दिलाए मतलब पकड़वाई कर उकर योगदान रहला। नागपुर एक माटी कांदे, देखिक बेटा फांसी के फांदे। और जब के पकड़वालाए विश्वनाथ दुबे और महेश शरण शाही, तो वो सब के सुराग से सब पकड़वाई गए। तो इकर जो है विश्वनाथ शाही के जो है। 16 अप्रैल 1858 में रांची जिला में कदम के पेड़ पर फांसी जब देवल गेलक, तो हियाँ कहत है। और शेख भिखारी के भी अगर देखा जाए, 6 जनवरी 1858 में चुटुपालू में के फांसी देवल गेलक। और टिकैत उमराव सिंह के, शेख भिखारी के अगर देखा जाए, 8 जनवरी 1858 ईस्वी के जब फांसी देवल गेलक, तब कर बखान हियाँ कहत है। नागपुर माटी कांदे कांदे देख के, बेटा फांसी के फांदे। हियाँ कहत है नागपुर एक माटी, नागपुर एक माटी, मतलब हियाँ ई कहत है कि जितना भी छोटा नागपुर कर जे आदमी सब रहें, वो सबके फांसी देख के सब का हो लगलै, कांदे और विलाप करे लगलै, क्योंकि ये सब के फांसी इतना तारीख के सजा सुनाई दिले। और हियाँ इतने ही नहीं, आ झारखंड कर आदमी तो उदास रहबे करै, झारखंड के माटी तो भाई कांदे लागे भी करलक। लेकिन रवि शशि उंगलै अंधियारी। और अगर देखा जाए, उस समय रवि, रवि कर मतलब होला सूरज, शशि का मतलब होला चांद, तो सूरज चांद भी उगलै अंधियारी। इहो सब में अगर देखा जाए, भारीपन आ गया। जिस प्रकार से पहले प्रकाश छोड़त रहे, आपसन प्रकाश नहीं छोड़त है, इस समय भी अंधियारी छाई गलक। नभे उदासी घटा भारी। और अगर देखा जाए, नभे कर मतलब यहाँ होला बादल, और बादल में का होला, घटा छावे लगलक। पूरा जो है बादल आई गलक, पूरा छाई गलक ये सब के फांसी दे के। अब हम आगे हियाँ देखत ही। कथा सुमरे हाय राय मन पछताए। और अगर देखा जाए, प्रफुल्ल कुमार राय जो है, इके सुन के, सुमरन कर के मन पछताए। प्रफुल्ल कुमार राय जो है, अपन मन में पछतात हैं। अंतरे संताप बड़ भारी। और अंदर मन से का करत है? अंतरे का मतलब है अंदर, संताप मतलब है दुख, पीड़ा। अंतरे संताप बड़ भारी, नमन करत सतवारी। और अंदर ही अंदर संताप करके भारी कर मन जो है, भारी, बहुत ही भारीपन है गेलाय, पूरा अंदर से भारीपन ही होवत है। और का करत है? वीर सपूत जे हैं, वो सबके बार बार नमन करत हैं। सतवारी का मतलब है, मतलब बार बार नमन करना। कड़की उठलें तलवारी, शहीद चलना धारी धारी। तो फिर से हियाँ कहत हैं, एक हियाँ ई तो खाली लगे युद्ध पर लेकर एक कहलक, कड़की उठल तलवारी, शहीद चलना धारी धारी। फिर से प्रफुल्ल कुमार राय ई के बात के कहत हैं कि कड़ी उठल तलवारी, शहीद चलने धारी धारी। तो ई हमिंग के कविता के जो है खत्म हो गलक। अब आओ, कुछ कुछ शब्दार्थ है, कठिन शब्द है, एकर बारे में हम ऐसे तो बताए दही, लेकिन फिर के अच्छा से देख लो। अनल मतलब आई हेवेला, हम इनके फिगर में भी दिखाई दही। रणभेरी मतलब हम इनकर बारे में बताए रहे कि लड़ाई वाला एक एक प्रकार की बाजा हेवेला। पनिज कर मतलब भी बताए रही, धनुक कर डोरी। अब हम इनका करब, कुछ एकर में कुछ क्वेश्चन भी बनाए ही, ताकि एकर से रौरे सबके एकर पढ़े के साथ साथ कुछ कुछ क्वेश्चन भी है जाए, तो पूरा पूरी तैयारी है जाए। तो यहाँ पहला क्वेश्चन हमें देखा थी, प्रफुल्ल कुमार राय। प्रफुल्ल कुमार राय का रचना विश्वनाथ शाही कौन किताब में संकलित है? तो एकर में हमें देखा थी कि कौन किताब में संकलित है, तो हमें यहाँ देखब कि मंजर भाग 2 में जो है, ये किताब संकलित आहे। अब दूसरा देखा थी हमें, मंजर भाग 2 में सम्मिलित पद विश्वनाथ शाही कर रचना कर कौन आहे? मतलब यहाँ कहत है, मंजर भाग 2 में जो है सम्मिलित पद विश्वनाथ शाही कर, अगर एक किताब के कौन लिखले हैं, एक पद जो कविता है के कौन लिखे, तो विश्वनाथ शाही के कौन लिखले? प्रफुल्ल कुमार राय। अब आगे हमें नावत, विश्वनाथ शाही कविता में प्रफुल्ल कुमार राय कौन आंदोलन कर बखान कर हैं? तो एकर में कौन आंदोलन कर बखान कर रहे? हम पहले ही बता ली, इकर में का है, 1857 कर का रहे बखान हिया है। का देख के विश्वनाथ शाही तलवार उठाई रहे? तो हिया कहत है, फिरंगिक चैल देख के, जमींदार चैल देख के, गद्दार मन के देख के, लुटत जल जंगल जमीन देख के। तो अगर देखा जाए, का देख के उठा ले? तो फिरंगी के चैल देख के उठा ले, फिरंगी के चैल। अब यहाँ कहते, कविता विश्वनाथ शाही वर्णित रणभेरी का है कहीं? तो अगर देखा जाए, कविता में जो है रणभेरी कर का अर्थ है, हियाँ एक हमें देखा थी, लड़ाई कर संकेत करे वाला बाजा लगे, लड़ाई करे वाला हथियार लगे, हथियार बोहे वाला गाड़ी लगे, लड़ाई वाला जगह लगे। तिकर में हमें देखे, रणभेरी का मतलब का लड़ाई कर संकेत देवे वाला एक प्रकार से बाजा लगे। नागपुरी माटी का देख के कांदे लागलाए? तो हमें नागपुरी माटी का देख के कांदे लागलाए? बेटा कर फांसी, देश कर गुलामी। है ने, जमींदारी अत्याचारी सब। तो इकर में हमें देख लेली रहे, बेटा कर फांसी दे के नागपुरी जो है माटी कांदे लागलक। विश्वनाथ शाही कविता में बेटा कर फांसी के देख के कौन कांदत रहे? तिकर में हमें देख रहे, विश्वनाथ शाही कविता में जो है बेटा के फांसी देख के कौन कांदत है? तो नागपुर एक माटी, शहीद कर माई, हिंदुस्तान कर माटी, फिरंगी। तिकर में हम क्या करब? नागपुर एक माटी देख के कांदे लागलक। फिर देखते दूसरा, विश्वनाथ शाही कविता में वर्णित पनिज कर माने का हेवेला? तो पनिज का माने ही हमें देखा थी, धनुष कर डोरा, माचिस कर तिल्ली, पानी भोरे वाला डोरा, धांसी कर फंदा। फंदा इकर में फांसी का फंदा है, लेकिन हम इनके अगर सही आंसर का लगे? धनुष कर डोरा लगे। 1857 की क्रांति में छोटा नागपुर से कौन आंदोलन कर हैं? तिकर में 1857 में कौन कौन क्रांति कर लाई ई कविता के अनुसार से? ठाकुर विश्वनाथ शाही, गणपत राय, नादिर भिखारी, सब। तिकर में हम इन तीनों जन कर वर्णन देखे, ठाकुर विश्वनाथ शाही, गणपत राय, नादिर है ना, नादिर भिखारी। शैलीकर में कहा जाए? सब है जाए। विश्वनाथ शाही में वर्णित शब्द अनल कर का माने हेवेला? तो अनल कर का माने हेवेला? तो अनल कर माने हमें यहाँ का देखी? आइग, सूरज, चांद, पानी। तो हम इन अनल का माने यहाँ देखी आइग हेवेला। अब पीछे और नेक्स्ट प्रश्न देखा थी, विश्वनाथ शाही कविता में क्रांति कर ज्वाला से का कहाँ कर दीवार हिले कर बात कहल जाए है? इकर में यह क्वेश्चन है कि जब विश्वनाथ शाही कविता है, क्रांतिकारी जब होत रहे, तो ज्वाला से अगर क्रांति कर ज्वाला कहाँ कर दीवार हिलाई कर बात करल जाए। मतलब अगर जब क्रांतिकारी हिला तो कहाँ से ज्वाला अगर देखा जाए, कहाँ कर दीवार हिले कर बात कहे? तो बंकिंघम एगो जगह रहे, वहाँ कर दीवार हिले लागलक, इकर बात है। रवि शशि कर माने का हेवेला? सूरज चांद, आकाश पताल, स्वर्ग नरक, आगे पीछे। तिकर में क्या है? सूरज नरक। तो इस प्रकार से अगर देख ली कि पूरा जो है क्वेश्चन के साथ साथ हम इन पूरा कविता के अच्छा से देख ली, तो उम्मीद है और के सबके बहुत अच्छा लगे भी। अगर अच्छा लगे भी तो कमेंट एक बार जरूर करी। किसी भी प्रकार के अगर दिक्कत है तो एक बार कमेंट जरूर करी। धन्यवाद।